ये लिस्ट में नाम है। आप देखो, जैसे भाई, ये बताओ। जैसे आप देखो, टूरी के बड़े बड़े हैं, किशन सेन, दूजे निषाद, शिव तिवारी, दबा बल्लू, किशन सेन, अउ तोर चिमनी म बाती मोटा हो गे, वो रील बनैया डौकी झन देबे भगवान, सफा चट डलवा ले भौजी। ये कैसन दुर्भाग्य है? ऐसन ऐसन कोनो गाना बनथे, आप घर में परिवार में सुन नहीं सको, कोनो बेटी माई अइसन सुन नहीं सको। एक बार अपन घर में अपन बेटी ला, अपन महतारी ला, अपन बहिनी ला ये गीत ला लिख के जांच करवा लो ना भाई, का ये गीत सही है? का मैं तोर आघू म गा सकथौं का? तोला सुना सकथौं का? मैं अपन परिवार में अच्छा रही सकत हौं का? एला चिंतन करना चाहिए। टूरी के बिही गोल गोल, तोर गोल गोल बिही, नल्ला म अंडी तेल डाली, ये कोनो गीत है? डारन दे मोला झन मन भर के, आजा मजा ते मार ले, चुम्मा ले हाँ पोटार के, चाकर हे तोर साइलेंसर, करिया भांटा जैसे डौका, सतनामी डौका पार्ट 2, बने पेल के डार तोर गन्ना ला, अरे काय आइटम हे रे, आना हाथ म धर के, कोन जगह ला मारे बिच्छी, ये वो ईंटा वाली तोर भट्ठा हे गरम, सरपंच के आर्डर हे टूरी ला धसाए ला कहिस रे, चराचर बजही टूरी के छेदा, गोल गोल भांटा टूरी गोल गोल। अउ ये मेर कुछ ऐसे गंदा शब्द लिखा है जेन ला हम खुद नहीं पढ़ सकन, ओला डैश करे हन। अब सोचो मैं कतका गंदा शब्द वल्गर होही। तो मैं सबला, घर ला, परिवार ला, समाज ला, बहिनी माई मन ला, अउ खास करके प्रशासन ला, जे दारू बेचे के चक्कर में अभी सब ये घर परिवार समाज ला, राम कुमार भैया बने लिखे कि दू पैक ढार न कका, अब का लाचारी है, हमला जमाना के डर नहीं है, काबर दारू सरकारी है। अब तो ऐसो घोषणा होगे दारू वाले बाबा के भाषण म, अवैया पारी म दारू मिलही चाउर संग राशन म, हमरो संख्या भारी है, दू पैक ढार न दीदी, अब का लाचारी है, काबर सरकार ह दारू बेचे धंधा म भुलाए है, तो ये डाहर ला कहाँ देखही? ओला समाज के चिंता नहीं है, कोनो बेटी माई के चिंता नहीं है। आज जगह जगह बेटी माई ले छेड़े जात, जगह जगह बलात्कार होत है, मर्डर होत है, जगह जगह डीजे बजत है, डीजे में पढ़ैया लइका मन, लड़की मन ला छेके जात है, छेड़े जात है। बड़ा दुर्भाग्य कहे जा सकत है। अउ आज एकरे सेती हमन पहली बुता ये पुलिस थाना में करत हन, दूसर बात मुख्यमंत्री के भी घेराव होही, गृह मंत्री के भी घेराव होही, संस्कृति विभाग के भी घेराव होही, अउ बड़े कदम उठही अगर ये मन रोक नहीं लगही तो। तो भैया, जैसे अभी एफआईआर हो गए है कि एफआईआर अभी? एफआईआर अभी होही। होही अभी? हाँ, अभी होही। ओकरे बर जुरियाए अगर एकर बाद भी कार्रवाई नहीं होही तो? कार्यवाही नहीं होही तो बताए ना भैया, एकर ले बड़े वो कदम उठाबो। अभी चार झन जुरियाए हन, चार समाज जुरियाए हन। हम वो समय तो पूरा गांव गांव ले खड़ा करके आदमी लेके आबो, आह्वान करबो, अउ अइसन गंदगी के खिलाफ खड़ा होके गंदगी ला बाहिर करे के जरूरत है। हमर छत्तीसगढ़ी संस्कृति में ये सब नहीं है भैया, हमर पुरखा मन धरोहर जोर के गे हे, कोनो कमी नहीं है। अगर तोला गीत गायल नहीं आए, लिखेल नहीं आए तो पढ़, लिख।